कृषि अउ किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार डहर ले प्रायोजित कार्यक्रम किसान वाणी गांव में किसान के साथ, ए क्रम म हमन पहुंचे हवन ग्राम बार, जोन हर की विकासखंड बरमकेला में आथे। अइसने संगवारी मन संग चर्चा करबो, जेमन जैविक विधि ले बागवानी के खेती फसल लगइन हवे। अउ ग्राम में बार में हमर बीच में बनेच किसान मन बैठिन हवे, संग में हवे एक बनेच बड़का किसान, जेमन उद्यानिकी फसल ल बने ढंग ले कमा के एमन लाभ लेवत हवे। तो संगवारी हो, मैं हावों छोटे लाल, अउ मोर संग में हवे आप मन के संगवारी रेणुका प्रधान। हमर दोनों कोति ले अउ हमर संगवारी मन कोति ले आप मन ला राम राम, राम राम, जय जोहार। जय जोहार। जय जोहार। तो सबसे पहले भैया आप मन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। आप मन के परिचय ला बताहा। मोर नाम रमेश कुमार पटेल, ग्राम बार, विकासखंड बरमकेला के रहोइया। तो आप मन खेती बाड़ी में बागवानी के फसल लगाए हे, एहर कतका दिन हो गिस हे भैया? बागवानी के फसल लगाए हे, मैं 2018 ले शुरू करे हंव। कैसे विचार आइस आप मन के मन में कि हमन बागवानी लगान अउ आप बढ़िया से लाभ लेवन, ओकर संगे संग आप मन जैविक विधि ले भी बागवानी के खेती करत हव? हमन चार भाई होथन, चार भाई खातिर जमीन हमन एके में हन तो बहुत हे, 120 एकड़ जमीन हे, तो लगभग 20 एकड़ में बागवानी लगाए के कोशिश किए जाए करके मोर मन में आइस। अउ सब हमन भाई चारों मन अलग-अलग अपन-अपन धंधा में रथन, मैं किसानी में रहें, तो मोर मन आइस कि बागवानी लगाए जाए करके। अउ 20 एकड़ में ओकर उपाय ला करेन, ओमे के मने लगभग 16 एकड़ में बागवानी लगिस हे, अउ बाकी 2 एकड़ में महोगनी के पेड़ हे, सागौन के पेड़ हे, अउ हमन एक ठो अउ पिग फार्म बनाएन, सुअर मन के फार्म भी हे। ये सब हर 20 एकड़ भीतर में हे। अच्छा, तो एहर जैविक विधि ले आप मन ए बुता काम ला करथा? हाँ, जैविक विधि ले मैं सब ला प्रयास करथंव। नी होए ले कभू-कभू हमला रासायनिक डालना पड़थे, लेकिन 90% तो जैविक में कर सकत हंव। हाँ। अउ भारत के वैज्ञानिक रहिन, ओकरे जोन उत्पाद मन हे, डिकम्पोजर कथें, OWDC, NWDC, कवच, ये सब प्रकार के दवाई मन लान के मैं ओई मन ला प्रयोग करथंव अउ घर के गोबर खाद के प्रयोग करथंव। तो दवाई मन ला आप मन घर में ही बना लेथव? हाँ, ये दवाई मन ला, डॉक्टर किशन चंद्रा के दवाई ला एक बार मंगाए के बाद में ओहर, ओकर कहना हे जीयत भर ले चलही। अब मैं तो आज 5 साल हो गिस ना, मैं उच में रह के मंगाए हंव, तिच मन ला करत जात हंव। अउ बढ़िया उपयोग मतलब काम आथे ओहर। अच्छा, तो आप मन कतका बढ़िया जैविक विधि ले इतकी बढ़िया फलदार पेड़ पौधा लगाए हवा। एकर अलावा जो भविष्य के निवेश कथन हमन, तो सागौन के पेड़ मन भी दिखत हवे, तो सागौन के पेड़ मन ला कतका दिन हो गिस हे लगाए? सागौन के पेड़ हर आप मोर बगीचा लगाए हे, ततकी दिन के समझो भाई, लगभग 7-8 साल होत हे। अउ महोगनी हे, 700-600 महोगनी हे, 700-800 सागौन हे। एमन मन एक प्रकार से बीमा करवाहन कहे बरे, उसने प्रकार लगवाए हे। कि एहर पर्यावरण हितैषी भी हे, आप मन ला अतका बढ़िया लाभ भी होत हवे। अइसने अगला किसान हमर करा हावे। हाँ, तो तुम्हर नाम ला बताहा। मोर नाम अमित सिदार। हाँ, तो बार गांव में रथंव। बार गांव के सिदार जी, का का बूता करथा आप मन खेती में? हमन यहाँ बिही बेचथन, बिही, आम, अच्छा, अच्छा। कठेर, अंजीर, हाँ, तो चीकू, सब फलदार पौधा मन ला। सब फल बेचथन। तो बिही माने हर महीना निकलथे आप मन के? हाँ, 12 महीना निकलथे बिही हर। अच्छा, एकर पौधा कहाँ लाने रहा? एकर पौधा ला रायपुर। रायपुर लाने हे। अउ कतका दिन में आप मन उगाथा तो फल देना चालू कर देथे? जगात के 1 साल बाद फल देना शुरू हो जाथे। अच्छा, अउ का का एमा आप मन रखड़ खातू रसतू, जैविक खातू का का डालथा? एमे खातू डालथन, पोटास, DAP, अच्छा। वो डालथन खाद। अउ रोग बीमारी आए ले? रोग बीमारी आए ले यहाँ हमन जैविक दवाई डालथन। जैविक दवाई में कौन कौन से दवाई डालथा सिदार? माइक्रो राजा, अच्छा। कवच, हाँ। डिकम्पोजर। हाँ, खुद बनाथा आप मन? खुद बनाथन हमन। चला बढ़िया। तो अभी कतका पैदावार हो जाथे आप मन के यहाँ पर? अभी बनेच पैदावार हो। एक पेड़ हर कतका फल दे देत होही, कतका किलो? एक पेड़ हर एक क्रेट दे देत होही। अच्छा, तो बढ़िया फायदा मिलत हे आप मन ला? हाँ, बने फायदा मिलत हे। अच्छा, अच्छा। तुम्हर नाम ला बताहा जी। संजय रोहिदास। हाँ, का का बुता काम करत हो रोहिदास जी? सुरा फार्म में काम करत हूँ। अच्छा, सुरा फार्म वाला आप मन। तो कतका ठी सुरा पाले हा अभी? अभी 200। अच्छा, कतका ओकर बिक्री-विक्री होथे? हाँ, मस्त होथे बिक्री। अउ किसे-किसे रूप में ओला करत हा आप मन? देखभाल, धोए धोआ करथन। अच्छा, धोए धोआ भी लगथे? हाँ, खाना पीना देथन। हाँ, तो सफेद सुरा हे कि काला वाला हे? सफेद हे भी, काला भी हे। तो कहाँ ले एमन ला लाने रहे एकर पीला मन ला? पूना ले। अच्छा, ओती ले बाहर ले मंगाए हे। हाँ। तो बढ़िया यहाँ के वातावरण ओमन ला सूट करत हे कि? हाँ, बढ़िया सूट करत हे। बढ़िया बाढ़त हे? हाँ, बढ़िया बाढ़त हे। ओमन के खाना पीना का का देथा आप मन? खाना पीना वही होटल वेस्टेज से आते हैं। अच्छा, होटल वेस्टेज के लाके डाल देथा। अउ का का जतने बर पड़थे ओमन ला? ओमन ला घास वास देथन, कोड़ा वोड़ा भी देथन। अच्छा, कोड़ा वगैरह भी देथन। बढ़िया। अउ साफ सफाई भी करथन अउ अच्छा से बड़ मजा से रखथन भी। अच्छा, अच्छा। बढ़िया पोसत हे? हाँ, बढ़िया। तो बढ़िया फायदा मिलत हे? हाँ। तो एक सूरा हर कतका किलो हो जात होही? 2 कुंटल होथे। अच्छा, ओकर बिक्री कर देथा फिर? हाँ। तो आप मन ला बाजार यहीं मिलत हे कि बाहर जा? नहीं, नहीं, यहीं से मिलत हे, ले बर आथे। तो यहाँ खतम हो जाथे पूरा? हाँ। सिरा जाथे। हाँ। तो माने नगदी नारायण मिल जाथे घर बैठे वाला? हाँ। हाँ, ठीक, बढ़िया बात बताए हा। आप मन के नाम बताहा जी? पीताम्बर बरिहा। हाँ, बरिहा जी, तो का का अपन के खेती किसानी बूता काम चलत हे? धान वान लगात हन। हाँ, अभी तो धान के समय हे। हाँ, धान के समय हे। लइहारा बोए हा कि खुर्रा बोए हा? लइहारा बोत हन। अच्छा, अच्छा, तो अगर बोए तहाँ ले फिर एकर बाद रोपाई होही। हाँ, हाँ, तो कौन से किसिम के धान लगात हा? सरना रोपाई करबो। हाँ, और कतका एकड़ में लगात हा? 70 एकड़। 70 एकड़ में बढ़िया धान लगात हा अभी। हाँ। तो बढ़िया काम चलत हे? बढ़िया काम चलत हे। पानी वानी बढ़िया भरे हे ना? ठीक हे, अभी पानी वानी। आप मन करा सिंचाई के सुविधा हवे का? हाँ, सिंचाई के हे ना सुविधा। हाँ, तो का बोर रखे हे? हाँ। तो एला कैसे, सूली ला के अभी छिड़क दिए हे का थरहा? अभी कल डाले थे ड्रम में। हाँ। वो सुबह फिर उसको निकाल दिए हैं। हाँ, हाँ। तो अभी बुआई चल रहा है, अभी सूली नहीं आया है। अच्छा, अच्छा। तो 1-2 दिन में आ जाएगा वो। 1-2 दिन में आ जाएगा। और फिर चिरई चुरगुन मन खा देथे, ओकर कुछ उपाय करे हा कि? हाँ, ओकर करबो ना उपाय। हाँ, हाँ। बीच में। तो का का, किसे करके ओला सुरक्षात्मक बचाथा ओला आप? सुरक्षा और टीपा पीटबो या तो पुतला एको दू ठी गाड़ देबो। अच्छा, हाँ, बढ़िया हे। नहीं। तो और कुछ बागवानी में राहेर वाहेर फसल वगैरह आप मन नहीं लगाए हे? राहेर लगे हे ना। अच्छा, राहेर माने कौन से, छोटे वाला कि बड़का वाला? बड़े वाला हे। बड़का वाला। दोनों हे, छोटे भी हे। अच्छा, तो वो कतका लगाए हे ओला? अच्छा, पार मन में लगाए हे। पार मन में घर खाए बर हो जाही बोल रहे हो। हाँ, तो ठीक, बढ़िया बात बताया जी। आप मन के नाम भैया? शोभन बरेठ। हाँ, तो बरेठ जी, आप मन के का बूता काम हे खेती किसानी में भी? बस खेती, धान वान लगाथन। धान लगाथा। एकर बीजा के उपचार करथे धान के, जानथा आप मन लगाए खानी, तो ऐसा कुछ उपाय करे हा आप मन? दवाई ववाई छिड़क के सान के ओला लगाए हा? करे। रोग बीमारी ले बचाए बर? फायरम डाले। अच्छा, और कीट कीड़ा वगैरह से नुकसान ले बचाए बर आप मन कैसे करथा? जैविक। जैविक खेती। पूरा नहीं हो ज्यादा आप मन के रोग बीमारी। बस खातू में का का उपयोग करत हा अभी? डीएपी। अच्छा, शुरुआत में डाल दिया। चलो बढ़िया, कतका उपज हो जाही आप मन के फसल, के कुंटल हो जाही? 22-25। 22-25 कुंटल मिल जाही आराम से। चलो बढ़िया, परता पड़त हे, फायदा हे। हाँ। मजा आथे धान के खेती में। हाँ। यही क्रम में हमर बीच दीदी बैठिन हवे, एमन भी का का बूता काम करत हे, आवा जानी संगवारी हो, एमन के विचार ला। तो सबसे पहले दीदी, आप मन ला राम राम, जय जोहार। जय जोहार। हाँ, आप मन का का बूता काम करथा? हमन बारी के काम करथन, मतलब परवर वरवर टोरथन, करेला जगाथन, अउ बिरही टोरथन, अउ मतलब कुंदरू भी हे। अच्छा, अच्छा। हाँ। तो ये सब फसल मन ला आप मन लगाए ह कहा? हाँ। तो अभी कौन अवस्था में हे? अभी लगाए ह कि फरत हे? अभी फरत हे परवर ह, अभी करेला लगाए हन। अच्छा। तो कोनो भी हमन बुता काम ला करथन तो ओला बढ़िया से तैयारी करथन, तो आप मन जैविक विधि ले खेती बाड़ी करथा? खेती बाड़ी नहीं करत हन, बस बारी काम करथन। वही छर खेती बाड़ी हे? हाँ। तो जैविक विधि ले करत ह? हाँ। अच्छा, तो परवल हर कैसे लगाए रहा परवल ला? परवल ला मतलब कांदा ला लगा रहेन परवल के। अच्छा, तो ओमे अउ का का बुता काम करे बर लागथे? ओमे ढेकरा गड़ियाए ह? नहीं, मतलब ढेकरा गड़ियाए हन ढेकरा, अउ ओकर बाद में जाली लगे हे। अच्छा। जाली के ऊपर में नार ह चघे हे। हाँ। हाँ। इसने बढ़िया से आप मन विधि ले करे ह, तेकर बर बहुत बढ़िया से आप मन ला तोड़े बर भी सुविधा होत रही। तोड़े बर भी अच्छा लगथे। अच्छा, सब ला तोड़ाई करके बढ़िया से बेच लेथा? हाँ, सब बेचई हो जाथे। इष्टी बेच लेथा? हाँ, इष्टी बेच लेथन। अतका बढ़िया जानकारी देवे एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। यही क्रम में हमर बीच अउ भैया उपस्थित हवे, तो भैया आप मन के नाम बताहा। हाँ, जयलाल यादव। तो आप मन का का बुता काम करथा? खेती पाती करथन। हाँ, तो खेती में का का करत हा? ये सरना धान, सिल्की धान। हाँ, ये सब चीज ला लगाथा। हाँ, सब चीज ला लगाथन। तो धान के हमन ला सब चीज के बीजहा ला बढ़िया से प्रमाणित बीज लगाए के काम हे कहत, तो बीज उपचार भी करथा? हाँ, करथन। तो बोले। अभी धान ला लगा डारे हा कि थरहा जगाहा? धान अभी थरहा जगा, थरहा दे हन, एदे बोत हन बोले मता के। अच्छा, तो का का बढ़िया से उत्पादन हो जाथे आप? हाँ, बढ़िया होथे। हाँ, तो कतका कतका ओकर बिक्री उक्री कैसे करथा? बिक्री हो जाओ, मंडी में देथन, कमा के, काट के फसल। ओकर अलावा अउ कुछ खेती बाड़ी करथा धान के अलावा? अउ राहेर रहड़ी करथन। अच्छा। मूंगफली। हाँ, तो एहर भी दलहनी तिलहनी फसल के रकबा ला भी बढ़ाए बर हमर सरकार कोती, हमर वैज्ञानिक मन डहरियात हे कहा, अउ सुझाव घलो देत हे। तो आप मन ये बुता काम ला भी करत हो, तो रहर लगा डारा ना? हाँ, लग गिस ना। हाँ, तो टिकरा में लगाए हा कि खेत में? ओ, इधर थोड़े से मेड़ बागेर में लगाए हन। आमा अंदर में। तो बगीचा अंदर में। बढ़िया से होथे यहाँ? हाँ, होही, बढ़िया होथे। अउ कीड़ा बीमारी अगर लगथे तो कैसे करथा? वही सींचथन दवाई, वही जैविक दवाई रखे बनाथन तिला। तो बेचे बर बढ़िया से आप मन ला फायदा मिल जाथे बेच के? मिल जाथे, बढ़िया इकट्ठा बेचा जाथे। अच्छा, अतका बढ़िया विचार दे हा, ओकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। हाँ, तो पटेल जी, आप मन के जो ये बगीचा ला देखे ले ही बहुत बढ़िया लागत हे, अउ सब कोती आनी बानी के फलदार पेड़ पौधा मन लगिस हावे। तो जैसे कठेर हे कहा, अउ पपीता हे, तो ये सब चीज के बारे में आप मन थोकन विस्तार ले बताहा। अब मैं बगीचा ला जब बनाए के शुरू करे हंव, तो मोर विचार हरे कि मोर क्षेत्र के आदमी मन या जोन भी यहाँ आही, उन यहाँ जैविक खाही करके लगभग हर प्रकार के पौधा लगाए के कोशिश करे हंव। जैसे मोर बगीचा ला घुसते कि पहले पपीता हे, थोड़े आगे जाहा ती जोन हमन सीताफल कथन, कठेर कथन, वो एक ठी जोन गर्मी में होने वाला सेव पेड़ हे, एप्पल बेर हे, कश्मीरी एप्पल बेर हे, कुछ पेड़ अनार के हे, कुछ अंजीर के हे, आंवला पेड़ लगाए हन, चिक्कू हे, अउ जामुन पेड़ हे, कटहल पेड़ हे। लगभग बहुत अकन पेड़ पौधा हे कह दो। अउ ये जो बिही दिखत हे, ये हर 12 महीना फलथे। बिही हर लगभग, माने छोड़ा कभू एको दू हफ्ता फिर जाथे न, तो मोर ठी बगीचा आइन, माने वापिस नहीं होय, 2 किलो 4 किलो करके मिलबेच करथे। अउ ज्यादा होथे के ले कोचिया मन आके ले जाथे। अच्छा, बेचे के भी कोनो परेशानी नहीं है। ओकर बाद अतका बढ़िया आप मन पेड़ पौधा लगाए हव, हर एक प्रकार के पेड़ पौधा आप मन के बगीचा में हवे कहा। तो जैसे आम कबो, तो आम हर अभी बढ़िया फरे रहिस? आम हर बढ़िया फरे रहिस। अब मोर ठी आमा के लगभग हर वेराइटी हे। अच्छा, तो का का वेराइटी हे? एमे लंगड़ा हे, चौसा हे, दशहरी हे, आम्रपाली हे, बैंगनपल्ली हे, केसर हे, मल्लिका हे, अउ हिमसागर कथे, बॉम्बे ग्रीन, सब रकम के आमा बहुत लगभग जम्मोच हर हे कहा तो आप मन करा। हाँ। ओकर अलावा जैसे आप मन ये सब चीज तो करे हा कहा, ओकर बाद जो साल सागौन के पेड़ लगा हे, एकर बारे में थोकन बताहा। हाँ, साल सागौन के पेड़ का होथे, मोर जगह ज्यादा रहे खातिर कुछ कोई बीमा के टाइप होही करके कुछ कुछ पेड़ हमन ला 600-700 सागौन के, 600-700 महोगनी के, ऐसे हमन ला लगाए हन। अउ जामुन की पेड़ हे, जामुन के माने मैं एक साल में बेचे हंव, मैं खुद कवा गया, 300 रुपये किलो में जामुन बेचे हंव मैं अभी। तो ऐसे ही आप मन नवा नवा तौर तरीका ले बढ़िया से बगीचा लगाए ह कहा, तो एमे आप मन ला बहुत बढ़िया लाभ मिलत हे। हाँ, लाभ बहुत बढ़िया मिलत हे। अभी शुरू होत हे, काबर मोर अभी बगीचा लगाए, पेड़ पौधा लगाए ले तो 4 साल रुकना च पड़थे। तो मोर कुल बनाए रे, बगीचा बनाए 6-7 साल होत हे, ओकर खातिर अब शुरू होत हे, पेड़ मन बड़े होए के लिए अउ फायदा दिही। अच्छा, अच्छा, एहर तो लाभ आप मन ला मिलत हे। एकर अलावा का हे कि एहर पर्यावरण हितैषी हे, तो पर्यावरण बर भी हमन ला जरूरत हे कहा पेड़ पौधा के, तो ए विषय में का कहना चाहिए? हाँ, वो माने ये सब जतकी भी मैं लगाए हंव, सब ला पर्यावरण ला सोच के लगाए हंव, भले ओमे ज्यादा दू पैसा आमदनी भी होही। मोर किसानी करबो, जैसे धान गेहूं लगाबो ई जगह में, तो अउ कहीं नहीं कहीं बोर खोदाए लागही, तो मोर एक ठी बोर हे, मेर पर्याप्त हो जाथे। तो कतका बढ़िया आप मन पर्यावरण हितैषी पेड़ पौधा लगाए हव, ओकर अलावा आप मन अतका बढ़िया फायदा लेत हव। तो कतका बढ़िया एमन फायदा लेत हे संगवारी हो, अउ अतका अच्छा बुता काम करत हे। तो हमर बीच आप मन ला राम राम, जय जोहार। अउ हमर बीच प्रतिभागी रहिन हे रमेश कुमार पटेल, संजय रोहिदास, अमित सिदार, पीताम्बर बरिहा, शोभन बरेठ, हरीलाल सिदार, जयलाल यादव, पालूराम सिदार अउ चंपा बिंझवार। तो जम्मो संगी संगवारी मन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार।